सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव 2017 में एगो और जबरदस्त धमाका करे खातिर तैयार बड़े। जी हाँ, लोग के बता दी कि उनकर अगला फिल्म 2017 के एगो बहुत धांसू आवे वाला बा। ओकर फर्स्ट लुक आज छपरा जिला भोजपुरी के माध्यम से आज जारी कर दिया बा। जी हाँ, लोग को बता दी कि वो फिल्म के नाम हटे सिपाही। जी हाँ, जौन में दिनेश लाल यादव एगो सिपाही के भूमिका में नजर हन, जौन की एक्शन बहुत ही खतरनाक अंदाज में कइले बन। लोग देख सकत तनी पोस्टर के देखला से लागत हटे आकि कुछ ना कुछ जरूर ए फिल्म में कुछ नया करे के प्रयास अब की दिनेश लाल यादव निरहुआ जरूर कइले बन। जी हाँ, लोग इहो बता दी कि ए फिल्म के राइटर के बाटे तो लोग 2 मिनट खातिर सोचे। जी हाँ, मनोज टाइगर जी एकर कहानी लिखत रहे। जी हाँ, जे की कॉमेडियन दिनेश लाल यादव चाहे और सारा हीरो के साथ उनकर फिल्म आवेला उ अब की इनकर कहानी लिखले बड़े। म्यूजिक डायरेक्टर ओम झा बड़े आ गाना लिखले बड़े प्यारे लाल कवि जी, श्याम देहाती, आजाद सिंह और सारा लोग बटे। जो ना फिल्म के डायरेक्टर बड़े प्रेमांशु सिंह और प्रोड्यूसर बड़े शिव नारायण बी सिंह। जी हाँ, इस सारा लोग के कॉम्बिनेशन अब की दिनेश लाल यादव निरहुआ के धमाका करे खातिर तैयार बलो। अब की नया अंदाज में दिनेश लाल यादव निरहुआ 2017 में एगो सुपर किंग के भूमिका में नजर आवे जा रहा बड़ो। के इंतजार बा तो इन्हें हमनियों के बेसब्री से इंतजार बा कि 2017 में तो अब की दिनेश लाल यादव निरहुआ हिंदुस्तानी 2 के अपार सफलता के बाद धमाका पर धमाका लगातार करत नजर आ रहा। अब देखे के यह बा हमने के दिलचस्प हुई कि अब की जो इनकर सिपाही फिल्म आई कितना पब्लिक पर हावी होता है। ये चीज हमने के देखल जायजन रही। लोग भी इंतजार करी, छपरा जिला भोजपुरी के साथ बन रही। और अभी तक लोग सब्सक्राइब नहीं किए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट